मौजूद नी कड़ा केड़ा इलेक्ट्रॉन प्रोटॉन है न्यूट्रॉन हाँ जी मल्ल एटम की स्ट्रक्चर दिसंदे न एटम की स्ट्रक्चर कुछ हिंतर है बनावट इंतर है एटम के अंदर मर्कज़ में जैसे न्यूक्लियस में प्रोटॉन ए न्यूट्रॉन मौजूद हूं नी प्रोटॉन ए न्यूट्रॉन एटम के कें मौजूद होंदानी न्यूक्लियस में यानी हे एटम जी स्ट्रक्चर आहे ऐं हे जेके ॿाहिरां शेल्स हूंदा नी हिननि में छा मौजूदु हूंदा नी इलेक्ट्रॉन्स हाणे इलेक्ट्रॉन जे मथो मां नेगेटिव चार्ज आईं आहे प्रोटान जे मथो पॉज़िटिव आईं आहे न्यूट्रॉन जे जी मथां ज़ीरो आईं आहे त इन मां साबित थिए थो त प्रोटान ते चार्ज हूंदी एटम में छा एटम में कहिड़ा टे बुनियादी ज़रा हूंदा नी इलेक्ट्रॉन प्रोटान न्यूट्रॉन ऐं किथे नी एटम में नी प्रोटान ऐं न्यूट्रॉन एटम जे न्यूक्लियस में हूंदा नी मर्कज़ में हूंदा नी इलेक्ट्रॉन ॿाहिरां शेल्स में हूंदा नी जेके चौगिर्द चकर लॻाईंदा नी रिवॉल्व कंदा इलेक्ट्रॉन ते नेगेटिव चार्ज हूंदी मनफ़ी ऐं प्रोटान ते पॉज़िटिव चार्ज हूंदी आहे ठीकु एटम खे डिस्कवर कंहिं कयो पहिरियों एटम वॉस डिस्कवर्ड बाए डेमोक्राइटिस इन फोर फिफ्टी बी सी डेमोक्राइटिस एटम जे बारे में असांखे सब खां पहिरियों ॿुधायो डेमोक्राइटिस ठीकु आहे इहो बि एमसिक्यूज़ थी सघे थो त हू डिस्कवर्ड एटम एटम कंहिं डिस्कवर कयो न्यूटन आइनस्टाइन डेमोक्राइटिस या रदरफोर्ड तव्हां कंहिंखे टिक कंदव डेमोक्राइटिस खे या ॾिसो हाणे एक्ज़ाम पॉइंट ऑफ व्यू खां बि तव्हांखे ॿुधाईंदा हलूं था त याने तव्हांजो जेको एमसीक्यूज़ निकिरी सघे थो टेस्ट जे हवाले सां त कीअं निकिरंदो कहिड़े हिसाब सां निकिरंदो हाणे जेको इहे न्यूक्लियस आहे इहो जेको न्यूक्लियस आहे आइटम जो यो वज़नी में वज़नी पार्ट आहे आइटम जो यानि एटम जो जेको बि वेट हूंदो वज़न हूंदो आहे उहो न्यूक्लियस में हूंदो आहे केतिरा पर्सेंट नाइंटी नाइन पॉइंट नाइन पर्सेंट जेको आइटम जो वज़न आहे उहो किथे न्यूक्लियस में हूंदो बाक़ी इलेक्ट्रॉन वटि वार वज़न न हुजण जे बराबरि आहे यानी सही पर कंपेरेटिवली प्रोटॉन ए न्यूट्रॉन के जदड न्यूट्रॉन ए प्रोटॉन के ूँ तो वे उवी नी हेवियर नी कंखा इलेक्ट्रॉन का इनी करे, वे इन कर न्यूक्लियस में नी न्यूक्लियस में इनकर न्यूक्लियस ऐटम जो वज़नी में वज़नी पार्ट आन में घड़ा पर्सेंट नाइन्टी नाइन पॉइंट नाइन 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 एटम जो वेट मौजूदा ठीक इलेक्ट्रॉन के बारे में अस बुधा जे जे थॉम्पसन यानी इलेक्ट्रॉन खे कंहिं डिस्कवर कयो जे थाम्सन कॾहिं अठारह सौ सतानवे में ठीकु आहे इहे साइंस्थान हुया हाणे गोल्ड स्टेन हुयो उन असांखे पॉज़िटिव पाटिकल्स जी ॻाल्हि कई तव्हांखे ॿुधाया हुयोसि न प्रोटॉन ते कहिड़ी चार्ज हूंदी पॉज़िटिव या इन्हनि खे पॉज़िटिव पाटिकल्स बि चवंदा पॉज़िटिव पाटिकल्स इलेक्ट्रॉन ते कहिड़ी चार्ज हूंदी नेगेटिव यानी इहो बि एम सीक्यूज़ थी सघे थो इलेक्ट्रॉन ते कहिड़ी भी चार्ज हूंदी नेगेटिव पॉज़िटिव न्यूट्रल या आलफदीज़ तव्हां कहिड़ी टिक कंदव नेगेटिव न्यूट्रान ते कंहिं बि क़िस्म जी चार्ज न हूंदी आहे उहो न्यूट्रल हूंदो आहे ठीकु आहे त हाणे इहे जेके पॉज़िटिव पाटिकल्स हुया आइटम में जेके मौजूदु हुया असांखे ख़बर न हुई उन्हनि जे बारे में गोल्ड स्टेन ॿुधायो अठारह सौ अठानवे में उन ईअं कोन्ह ॿुधायो त इहे प्रोटानी या न्यूक्लियस में आहिनि न इन जे बारे में वधीक असांखे कंहिं ॿुधायो रदर फोर्ड कॾहिं उणिवीह सौ यारहं में रदर फोर्ड ॿुधायो त प्रोटान हूंदा नी ऐं एटम में छा हूंदो आहे न्यूक्लियस हूंदो आहे ठीकु आहे ऐं फाइनली न्यूट्रॉन जे बारे में असांखे जेम्स चेटविक ॿुधायो कॾहिं उणिवीह सौ यारहं में ठीकु आहे न्यूट्रॉन जे बारे में जेम्स चेटविक ॿुधायो इलेक्ट्रॉन जे बारे में जे जे थैम्पसन ॿुधायो इलेक्ट्रॉन ते कहिड़ी चार्ज हूंदी आहे नैगेटिव प्रोटान पॉज़िटिव न्यूट्रॉन ते न्यूट्रल एटम जे न्यूक्लियस में सॼो वज़न एटम जो हूंदो आहे नाइन पॉइंट नाइन परसेंट